पहले कौन मनाविये और किसका लीजे नाम। मात पिता गुरु आपणा, भजो अलख पुरुष का नाम। मात पिता मिल जावसी और लख 84 मां। गुरु सेवा हर बंदगी तो फेर मिलेगी ना। ये भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। इतनी तो याद मेरा देश है दीवाना। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। इस दुनिया के मेले में गई मेरे पिता के साथ रे, मेरे पिता के साथ रे। मेले के मां मेरे पिता का छूट गया हाथ रे। मेले के मां मेरे पिता का छूट गया हाथ रे। फिरूं सूं भटकती अब मने मुश्किल है पाना। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। इतनी तो याद मेरा देश है दीवाना। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। चार ठगों ने पकड़ ली, मेरा कोनी चाल्या जोर रे, कोनी चाल्या जोर रे। रोई थी भतेरी किसने सुण्या नहीं शोर रे। रोई थी भतेरी किसने सुण्या नहीं शोर रे। अब के बता दे तेरा भूलूं ना एहसाना। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। इतनी तो याद मेरा देश है दीवाना। भूलगी मैं रस्ता मेरा, भूलगी ठिकाणा। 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 अणजाया पर लाद्या कोनी, मेरी ना होई सगाई, ना होई सगाई। अणजाया पर लाद्या कोनी, मेरी ना होई सगाई। ना होई सगाई। कटेगा कलेश मेरा, कटेगा कलेश मेरा, ससो मस्ताना। भूलगी मैं रास्ता मेरा, भूलगी ठिकाना। भूलगी मैं रास्ता मेरा, भूलगी ठिकाना। इतनी तो याद मेरा, इतनी तो याद मेरा, देश है दीवाना। भूलगी मैं रास्ता मेरा, भूलगी ठिकाना। भूलगी मैं रास्ता मेरा, भूलगी ठिकाना। बोलिए गुरु भगवान की। तो संसार में जितनी भगवान की लीला और भगवान जितना कार्य सिद्ध करता है, उतना कार्य कोई नहीं कर सकता। इसलिए एक भजन में कहा है, ए जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। नीत करते नकल मेरी, असल को नकली कहलाते, असल को नकली कहलाते। अर नीचता उन आप में गहरी, कहे मुझे को गिंवारा है। जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। काम सब बंद है मेरा, भजन सतसंग बने घर का, भजन सतसंग बने घर का। अन आत्मा तलप रही मेरी, जीने का क्या सहारा। अन आत्मा तलप रही मेरी, जीने का क्या सहारा। ये जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। बहुत विश्वास था मुझको, नीचता कोई क्या करे मुझसे, नीचता कोई क्या करे मुझसे। मैं आपको आप ही कहलाता, तेरे बिना ना सहारा। और आपको आप ही कहलाता। तेरे से क्या प्यारा इस जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। कोई विश्वास ना करना नीत बेईमान इस धन का, नीत बेईमान इस धन का। ऊपर से प्यार करते हैं, अंदर में छुरी कटारा। ऊपर से प्यार करते हैं, अंदर में छुरी कटारा। ये जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा। कहे सही राम सुर ज्ञानी, जगत को मिथ्या ही मानी, जगत को मिथ्या ही मानी। नाश हो जावेगी जिंदगानी, मोक्ष का क्या विचारा है। अरे नाश हो जावेगी जिंदगानी, मोक्ष का क्या विचारा। जगत में देख लिया सबको, तेरे बिना ना सहारा है। जगत में देख लिया सबको, प्रभु बिना ना सहारा है। बोलिए गुरु भगवान की। कौन जगत में एक है और कौन जगत में दो, कौन जगत में जागता तो कौन गया है सो। राम जगत में एक है और चांद सूरज है दो, पाप दुनी में जागता तो धर्म गया है सो। हाँ, तुमरी कही एक नहीं मानूं, क्यों करते बड़बड़ रे? अरे पोल पाखंड को अंत कर लीन्यो, भाई पोल पाखंड को अंत कर लीन्यो, मेट दई अड़बड़ रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मेरी गति ने भैया मैं ही जाणूं, मेरी गति तो मैं ही जाणूं, मत करना गड़बड़ रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। हाँ। पड़ पोथा थोथा यूं ही बोझल जो जाणे खर रे। अरे मैं तो पोथी प्रेम री बांची, मैं तो पोथी प्रेम री बांची, ऊंचो परे ज्यूं ही पर रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मेरी गति ने भैया मैं ही जाणूं, मेरी गति तो मैं ही जाणूं, मत करना गड़बड़ रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मूर्ख कबीर घणी भैया भाखी, छोड़ी कोनी कसर रे। मूर्ख कबीर घणी भैया भाखी, छोड़ी कोनी कसर रे। थारे तो मेघ किता ई बरसो, थारे मेघ किता ई बरसो, पत्थर होए कोनी तर रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मेरी गति ने भैया मैं ही जाणूं, मेरी गति तो मैं ही जाणूं, मत करना गड़बड़ रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। भूप भरतरी भूल नहीं कीनी, भाखी शब्द समर रे। अरे मारा तीर ताक कर तन में, भाई मारा तीर ताक कर तन में, हिड़दो भयो बजर रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मेरी गति ने भैया मैं ही जाणूं, मत करना गड़बड़ रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। मान कवे मैं कूड़ नहीं भाखूं, कहूं निष्पक्ष निडर रे। अब की कही संतो नहीं मानो, भाई अब की कही संतो नहीं मानो, तो होते पशु नहीं नर रे, साधो मैं तो बस्ती बसूं ना उजड़ रे। हे जी रे। गुरु भगवान की, और ये विष्णु भगवान की जय हो। ऐ जी जग जाणे बिना, अर मन हूजे वरी सांप। नसे भुजंग जग झीले, सोहंग आपो आप। आप भुलायो आपने, अर बंध्यो आप में आप। जिसको तू खोजत फिरे, सोहंग आपो आप। गुरु ब्रह्म ज्ञानी है, तुम सुनो संतां। गुरु ब्रह्म ज्ञानी है, तुम सुनो संतां। गुरु जी की महिमा है अगम अपार, गुरु जी की कृपा से हो जावे पार। गुरु ब्रह्म ज्ञानी है, तुम सुनो संतां बड़ा विद्वानी है, तुम सुनो संतां। अरे ज्ञान गुरु का गहरा लेवे होवे तो कोई जिज्ञासु। ज्ञान गुरु का गहरा लेवे होवे तो कोई जिज्ञासु। जन्म मरण मिटाए कोई चाले गुरु की आज्ञा सूं। भव सिंधु पार करे, भव सिंधु पार करे, ये मनमानी है। तुम सुनो संतां, गुरु ब्रह्म ज्ञानी है। तुम सुनो संतां, बड़ा विद्वानी है। तुम सुनो संतां। अरे मन का धन है झूठा, पल में राजा और छिन में भिखारी। मन का धन है झूठा, पल में राजा और छिन में भिखारी। कभी सभी को मारे, कभी बन बैठे सबका पुजारी। ये बंदर ज्यूं मन चंचल है, बंदर ज्यूं मन चंचल है, बहुत अज्ञानी है। तुम सुनो संतां, गुरु ब्रह्म ज्ञानी है। तुम सुनो संतां। अरे मैं सदा हूँ चेतन, होवे मिटे सो तिमिर अज्ञाना। मैं सदा हूँ चेतन, होवे मिटे सो तिमिर अज्ञाना। मैं हूँ सभी के अंदर, वही जाने जो मेरा दीवाना। ये जग सारा कल्पित है, जग सारा कल्पित है, ये हम जाने हैं। तुम सुनो संतां, गुरु ब्रह्म ज्ञानी है। तुम सुनो संतां, बड़ा विद्वानी है। तुम सुनो संतां। दयालु, हमें अपना ही रूप लखाना। गुरुदेव नाथ दयालु, हमें अपना ही रूप लखाना। सही राम ये काम तुम्हारा, सारी दुनिया को सत्संग सुनाना। जग सारा ज्ञान सुणे, जग सारा ज्ञान सुणे, बड़ी मेहरबानी है। तुम सुनो संतां, गुरु ब्रह्म ज्ञानी है। तुम सुनो संतां। बोलिए गुरु भगवान की। ए फकीरा सोया सरे नहीं काम, फकीरा रे सोया सरे नहीं काम। ली जिम्मेवारी जगत सगरे की, ली जिम्मेवारी जगत सगरे की, सिर पर जोखो है तमाम। फकीरा रे सोया सरे नहीं काम, ए फकीरा सोया सरे नहीं काम। गिरसत थकां तो आपणी ही परवाह, मिल जा तो आराम। गिरसत थकां तो आपणी ही परवाह, मिल जा तो आराम। संत होया स्यूं शरण सब थारे, संत होया स्यूं शरण सब थारे, ते होवला निमक हराम। फकीरा रे सोया सरे नहीं काम, ए फकीरा सोया सरे नहीं काम। ली जिम्मेवारी जगत सगरे की, सिर पर जोखो है तमाम। फकीरा रे सोया सरे नहीं काम, ए फकीरा सोया सरे नहीं काम। संत अनंत होया जो आगे, पर उपकार की धाम। संत अनंत होया जो आगे, पर उपकार की धाम। फिरे फिरे जीव जगत का त्यारा, फिरे फिरे जीव जगत का त्यारा, दे देगे बिरम कलाम। फकीरा रे सोया सरे नहीं काम, ए फकीरा सोया सरे नहीं काम। ली जिम्मेवारी तैं जगत सगरे की, ली जिम्मेवारी जगत सगरे की, सिर पर जोखो है तमाम। फकीरा रे सोया सरे नहीं काम, ए फकीरा सोया सरे नहीं काम। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। तो श्री कृष्ण भगवान ने जवाब दे दियो अर्जुन, हे प्रभु, आगे मेरो सारो परिवार है, मैं लड़ाई कोनी करूंनी। जद बां कह्यो, कुरुक्षेत्र जिलो है और धर्मभूमि है, तो कुरुक्षेत्र और धर्मभूमि रे मांय सजनो म्हारा रे पारस्यूं गिरधारी हंसने बोलिया। अर्जुन जी सूं श्री कृष्ण जी देखे बोल्या, बहुत भारी माड़ो काम करियो तैं हो, और मने ल्यावणो नहीं हो। भलो डरियो लड़ने स्यूं, मन मांय मिंत्र म्हारा रे, कविता कायर की चारण जोड़सी, चारण भाट जके तेरी कविता जोड़सी और तेरी निंदा करे। कुंती मां को दूध लजायो मिंत्र म्हारा रे, कलंक लागे थारे कुंती भोज ने, डूबे पांडु राव री जहाज मिंत्र म्हारा रे, दुश्मन देवेला थाने मेणिया। फिट रे अर्जुन यूं काची मन ल्याय मिंत्र म्हारा रे, कोई म्हारो तो रथ हाक्यो मुफ्त गमावसी। अरे म्हारो रथ हाक्योड़ो, हूं थारो स्वार्थी, अर तैं सारा हथियार गेर दिया, बहुत माड़ी बात करी। तो अर्जुन के कवे है, श्लोक है, कुटुम घात मैं ना करूं, अर लाज भलाई जा, पुत्र पौत्र सब ही खड़े, वंश नाश हो जा। तांते मांग के खावणो, ये निश्चय मोय कीन, खड़ग चलाणो ना बणे, सभी विचारे दीन। ए प्रभु, ईसूं मांग के खाणो आछो और तीर तरवार चलावणो बहुत भारी जुल्म है, ई वास्ते मैं युद्ध कोनी करूं। कृष्ण जी देखे बोल्या, मेरी बात सुण। हाँ महाराज। जो तुमको लड़नो नहीं तो क्यों लायो मोय साथ, अब तो जावण ना देऊं, करणो पड़सी घात। तने लड़नो ही नहीं हो तो मने क्यों लायो सागे? पाप पुण्य मोहे सबे, अर तुम्हें पाप नी कोय। लड़नो पड़सी खेत में, जाण न देऊं तो। अभी जाण कोनी देऊं, या तो मने ल्यायो क्यों? कृष्ण भगवान कहे, या तने अठे लड़नो ही पड़सी। अर्जुन बोल्यो, महाराज एक बात मेरी और सुणो। के कुटुम हनन हत्या बुरी, सबसूं बड़ो पाप महाराज वो है जो कुटुम मारनो आपको। कुटुम हनन हत्या बुरी, हर महापापन की चाल। अब पाछा चालो परा, मान लेओ गोपाल। राज सभी हर लेती है, और जिनकी परवाह ना, धर सन्यास द्वारे फिरूं, मांग मांग के खा। ओ सारो राज है नी, ओ महाराज थे आने कैरुआ ने दे दियो, और ई नाऊं तो मैं सन्यास लेकर के और भगवा लेकर के और घर घर में कोलो लेके मांग के खा ल्यां। म्हाने ई राज की जरूरत कोनी, ना यो मरे और ना मैं मारूं किने। जद श्री कृष्ण भगवान एक भजन में के कहे, अरे मांग के खाणो तो तूने खायो मित्र म्हारा रे, मांग के खाणो तो तूने खायो मित्र म्हारा रे, तैं किण रे हिम्मत सूं सगळो सामियो, भैया रे किण की हिम्मत सूं सगळो सामियो। अरे मांग के खाणो तो पहले क्यों खायो मित्र म्हारा रे, मांग के खाणो तो तूने खायो मित्र म्हारा रे, किण री हिम्मत सूं सगळो सामियो, अर्जुन किण री हिम्मत सूं सगळो सामियो। जो लेणो तो पहले ही ले तू सन्यास मित्र म्हारा रे, लेणो तो पहले ही ले सन्यास मित्र म्हारा रे, अब तो सन्यासी होवणे ना देऊं। भैया रे, अब तो सन्यासी होवणे ना देऊं। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे, पारथ सूं गिरधारी हंसने बोलिया, भाई रे पारथ सूं गिरधारी हंसने बोलिया। अरे भय दीन्यो पण अर्जुन मान्यो नाय मित्र म्हारा रे, भय दीन्यो पण अर्जुन मान्यो नाय मित्र म्हारा रे, तो तब तो गिरधारी युक्ति उपाय ली, भैया रे तब तो गिरधारी युक्ति उपाय ली। अरे रण में आया गुरु कुटुंब कोई नाय मित्र म्हारा रे, रण में आया गुरु कुटुंब कोई नाय मित्र म्हारा रे, लड़वा ने आवे तो मानो कालजा, भैया रे लड़वा ने आवे तो मानो कालजा। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय मित्र म्हारा रे। कोई पारथ सूं गिरधारी हंसने बोलिया, भैया अर्जुन सूं कृष्ण जी हंस के बोलिया। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की। तो श्री कृष्ण जी देखे, बोल्या, बेटी का बाप, आ ई करणी तो तू मने ल्याणो ही तो क्यूं पड़े? पहले ही तेरो सन्यास लेके मांग के खाण लाग जा, कुण पाले हो तने? अगर जे लियायो तो अब तो युद्ध जरूर करणो पड़सी। अण के महाराज, ओ युद्ध जो कहो बहुत भारी खतरनाक है, क्योंकि औरां के सागे कोनी, दूसरे की राजा बादशाह सागे हुवे या और किसी दूसरे देश को राजा हुवे तो बींगे सागे युद्ध हुवे, और मेरो सारो परिवार है। जद कहो, मांगे खाणो तो पहले क्यूं नी खायो मित्र म्हारा रे, तैं किण रे कारण झगड़ो सामियो? तो अभी श्री कृष्ण भगवान ने अर्जुन जी देखे, बोल्या, अरे जब तब सुमरण करणो नित रो काम प्रभु जी म्हारा ओ। जब तब सुमरण करणो नित रो काम प्रभु जी म्हारा ओ। कोई बणे तो हाथां सूं दान दिलामणो, भैया रे बणे तो हाथां सूं दान दिलामणो। देणो देणो गऊआं सुमरण दान प्रभु जी म्हारा ओ, देणो देणो गऊआं सुमरण दान प्रभु जी म्हारा ओ। कोई दीन तो जनों पर दया राखणी, प्रभु दीन तो दया पर दया राखणी। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे। पारथ सूं गिरधारी हंसने बोलिया, भाई पारथ सूं गिरधारी हंसने बोलिया। तो श्री अर्जुन जी देखे बोल्या, हे प्रभु, थे को नित को काम छत्री को धर्म ओ ही है लड़ण आळो, ओ नहीं है। बण को तो के है? तो सामे उपदेश कृष्ण जी ने देणो शुरू कर दियो अर्जुन जी। बे कह्यो, नित को काम थाने बताऊं। बो के है, बोल्यो, जप तप सुमरण करणो नित रो काम प्रभु जी म्हारा ओ, जप तप सुमरण और दान हवन आदि ये करो। जप तप सुमरण करणो नित रो काम प्रभु जी म्हारा ओ, कोई बणे तो हाथां सूं दान दिलावणो। अर जे कोई कीं हुवे तो कर्ण जिता तो कोनी पुरावां नी, क्यों कर्ण तो सोनो रोज को दिया करतो, बड़ो भारी, कर्ण बरगो दानी आज तक विश्व में कोनी होयो। पर बणे तो हाथां सूं दान दिलावणो। देणो देणो गऊआं सुमरण दान प्रभु जी म्हारा ओ, अर कोई दीन तो जनों पर दया राखणी। और दीन दुखी है, बांगे बिल्कुल दया राखणी चाहिए। मोटी धर्म की बात महाराज आ ई है। बण कह्यो, आ कोनी भाई अर्जुन, ये बात जो है वो गलत है। तो अभी श्री कृष्ण भगवान कहे, सुण पारथ के बैन ये, अर बोले कृष्ण सरोज, यूं जाणूं क्यों आवतो लग्यो संग को दोष। मने या ठा है तेरे सागे कोनी आऊं तो संग को दोष लाग गयो। अब तने कायर कैसी लोग सागे सागे मने कैसी, कृष्ण जी बड़ा भारी कायर है। यूं जाणूं क्यों आवतो अर लग्यो संग को दोष। बण कह्यो महाराज क्यों लाग्यो? बोल्यो इयां लाग्यो। भीष्म पिता दादा तेरे, अर तुम उन सम ज्ञानी ना। परशुराम से क्यों लड़े, उनसे पूछो जाय। शंतनु एक राजा हुए, तुम उन्हीं वंश के मां। लाखों जीव उन मारिया, कौन नरग बतलाय। हे अर्जुन, थारो समाज जको राजा शंतनु सूं शुरू होयोड़ो है, तो बण लाखों जीव मारिया राजा शंतनु, बता किसे नरग में, अगर जे तने ज्ञान हुवे बी बात हो। और भीष्म पिता दादा तेरे, उन सम पापी ना, जाय देश गंधार में खोस के कन्या ल्याय। तेरो दादो जको भीष्म जी है, गंधार देश के अंदर जाकर के और युद्ध कर्यो, और बे आमा र अमका र पमका तीन बहन ही जक्यां ने युद्ध करके, और आपका भाई जका हा चित्रवीर्य और विचित्रवीर्य, बाने दोनां ने ब्याह के ल्यायो, जके सूं थारो ओ पांडवां को केड़ चाल्यो, जकां के बे अंध और पंड ब्याह हुए, और जका हूं थारो ओ सारो विचार है। तो बीं बरगो पापी कोई कोई नी, जो देखो खोस के कन्या ल्यायो। बण कह्यो महाराज, ए सारी बात की है थे पुराणी बात करो, म्हाने तो बातां को ज्ञान कोनी, खबर नी है कि नी है। तो फेर बताओ इन्हें, मारण मरण ये काम है छतरी तणो सुजान, नीच कर्म को छोड़ दे नित्य कर्म पहचान। इतनी कही पर ना लखी, अर फेर कही गोपाल, अब तो कहणो मान ले, नहीं तेरो होत बेहाल। अभी जे नहीं कहणो मान्यो तो बेहाल के है वो विषय विराट रूप दिखायो अर्जुन भगवान ने, और बी जे नहीं दिखावां तो युद्ध में खड़ो ही कोनी हुआ। नाणी मन गोपाल अर्जन दिल में बहक गयो, होसी खोटो हाल यूं निज तत्व जाण लियो। जो तू करे सो नित कर्म ही जाण मित्र म्हारा रे, जो तू करे सो नित कर्म ही जाण मित्र म्हारा रे। कोई नित कर्म सूं अर्जन ना टले, भैया रे नित तो कर्म सूं अर्जन ना टले। अरे पड़णो पड़णो है विप्र गो काम मित्र म्हारा रे, पड़णो पड़णो है विप्र गो काम मित्र म्हारा रे। कोई वैसे तो करे नित बिणजे गोपार ने, भैया रे वैसे तो करे नित बिणजे गोपार ने। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय मित्र म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय मित्र म्हारा रे। कोई पारथ सूं गिरधारी असने बोलिया, भाई पारथ सूं गिरधारी असने बोलिया। अरे रण में आया मत हिम्मत ने हार मित्र म्हारा रे, रण में आया मत हिम्मत ने हार मित्र म्हारा रे। कोई कोई तो छतरी गो नित गो धर्म है भैया, कोई तो छतरी गो नित गो धर्म है। शूद्र होय सेवा स्यूं चूके नाय मित्र म्हारा रे, शूद्र होय सेवा स्यूं चूके नाय मित्र म्हारा रे। कोई कर्म तो प्रमाणे जाति जाण ले भैया, कर्म प्रमाणे जाति जाण ले। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय पितर म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे। पारचू गिरधारी असने बोलिया भाई, पारचू गिरधारी असने बोलिया। अरे चारूं वर्ण है सब ही मेरे मांय मित्र म्हारा रे, चारूं वर्ण है सब ही मेरे मांय मित्र म्हारा रे। कोई म्हारो तो सब रूप जगत ने तू जाण ले भैया, मेरो ही सब रूप जगत ने जाण ले। उठ रे अर्जुन उठ करो संग्राम मित्र म्हारा रे, उठ रे अर्जुन उठ करो संग्राम मित्र म्हारा रे। मैं तो साचो ने बताऊं मार्ग जोग रो भैया, साचो बताऊं मार्ग जोग रो। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय मित्र म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे। पारचू गिरधारी असने बोलिया भाई, पारचू गिरधारी असने बोलिया। अरे मो में कौरव पांडव कोई नाय मित्र म्हारा रे, मो में कौरव पांडु कोई नाय मित्र म्हारा रे। ना तो यादव ना कोई ग्वाल है भैया, ना तो यादव ना कोई ग्वाल है। हम तुम तुम हम कहिए एकम एक मित्र म्हारा रे, तुम हम हम तुम कहिए एकम एक मित्र म्हारा रे। थारो ही सब रूप जगत को मने जाण ले भैया, थारो ही सब रूप जगत को तू जाण ले। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सजनो म्हारा रे। पारचू गिरधारी असने बोलिया भाई, पारचू गिरधारी असने बोलिया। ये तो समझ तू दे थका सब भाव मित्र म्हारा रे, ये तो समझ तू दे थका सब भाव मित्र म्हारा रे। कोई दे तो मिटिया ही म्हारे मायने भैया, दे मिटिया तू म्हारे मायने। पांच भूत और त्रिगुण मेरो रूप मित्र म्हारा रे, पांच भूत और त्रिगुण मेरो रूप मित्र म्हारा रे। मेरो ही सब रूप जगत ने जाण ले भाई, मेरो ही सब रूप जगत ने जाण ले। कुरुक्षेत्र और मरुधर भूमि मांय मित्र म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय मित्र म्हारा रे। कोई पारचू गिरधारी असने बोलिया भाई, पारचू गिरधारी असने बोलिया। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। तो भगवान श्री कृष्ण जी बहुत भारी समझायो अर्जुन ने, आ बात तेरी सारी बेटिया बाप पोल और पाखंड है, और वो है सारो दे थका ही भाव। कुण मारे और कुण मरे तज अर्जुन ज्ञान। ओ तेरो ज्ञान है, और वो मारण मरण जको सारो ही जको है, वैसे ही धुंध भाव है, बाकी अर्जुन ऐसा है नहीं। बण को महाराज कोनी होलो, बाकी मेरो तो ओ जी इयां करे कोनी। बण को तो ठीक। अभी श्री कृष्ण भगवान जो है वो अर्जुन ने असली बात बतावे और जद बाने खड़े होगे सामने सन्मुख सारे। परिवार के लड़नो ही पड़े। तो वो के दिखावे, यानी विश्व विराट रूप दिखायो, जका में सारो संसार और 33 करोड़ देवी देवता और सारो विश्व है जको अपने मुख में दिखायो और आकाश हूँ लेगे सारो एकल मेकली हो गयो। जना बैठ के हाथ जोड़ के कहो, हे प्रभु, धन्य तेरी लीला। देख्या तो सै मरेड़ा ही पड़्या है, कोई जीवतो? बोले, क्यों महाराज, पहली हूँ मरेड़ा पड़्या। बोले, तो तने तो जस दसाणो है, तो मरेड़ा तो है ही है। क्यों, शरीर जको है इंगो जलमणो और मरणे को धर्म है, और भूख प्यास के बा प्राणा न लागे है, और आत्म खट उर्मी स्यूं आगे। मरणो जलमणो शरीर को धर्म है, भूख प्यास प्राणा न लागे है, और हर्ष शोक जको है ओ मन को है। ए छह बात की छह खट उर्मी कवे आने। ए बात जिते तक तू नहीं जाणे इते तेरे अज्ञानता है, ताके ए सब मारेड़ा ही और मरेड़ा पड़े, तने तो आमें कोई जोर ही कोनी आवे थोड़ो। अभी श्री कृष्ण भगवान जो है वो दोबारा फिर भजन है। असल जोग री कही के अर्जुन ने बात सजनो म्हारा रे, असल जोग री कही अर्जुन ने बात सजनो म्हारा रे। ओ जद तो अर्जुन जी सन्मुख लड़े रया, भाई रे जब तो अर्जुन जी सन्मुख लड़े रया। कर कर बोल्यो धनुष टंकार सजनो म्हारा रे, कर कर बोल्यो धनुष टंकार मित्र म्हारा रे। अब देरी ना करीजो झगड़ो सामियो, अर्जुन देरी ना करी सब झगड़ो सामियो। अरे धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे। कोई पारथ सूं गिरधारी असने बोलिया भाई, पारथ सूं गिरधारी असने बोलिया। दिवस 18 भारत खूब ही कीन मित्र म्हारा रे, दिवस 18 भारत खूब ही कीन सजनो म्हारा रे। कोई गिरधर रो कहेड़ो उर बित धारियो अर्जुन, गिरधर रो कहेड़ो उर बित धारियो। थोड़े में तो बरणे गीता सार सजनो म्हारा रे, थोड़े में तो बरणे गीता सार सजनो म्हारा रे। कोई ज्यादा तो कह्या सूं सुणी ना जावे भाई, ज्यादा तो कह्या सूं सुणी ना जावे। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे। कोई पारथ सूं गिरधारी असने बोलिया भाई, पारथ सूं गिरधारी असने बोलिया। नहीं दीन्हो अर्जुन ने श्याम सिनास मित्र म्हारा रे, नहीं अर्जुन ने दीन्हो श्याम सिनास मित्र म्हारा रे। कोई नहीं तो गुसा जनेऊ धारणी भाई, नहीं तो गुसा न जनेऊ धारणी। नहीं बैठायो यज्ञ हवन रे माय सजनो म्हारा रे, नहीं बैठायो यज्ञ हवन रे माय सजनो म्हारा रे। कोई भेटी तो बणियो ने सिंह बणा लियो भाई, भेटी तो बणियो ने सिंह बणा लियो। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे, धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे माय सजनो म्हारा रे। पारसूं गिरधारी असने बोलिया, भाई पारसूं गिरधारी असने बोलिया। मरण म्हारो सदा हमारो, काम मित्र म्हारा रे। मारण मरण तो सदा हमारो, काम मित्र म्हारा रे। दींदो दींदो देवनाथ यो ज्ञान सदनो म्हारा रे। दींदो दींदो देवनाथ यो ज्ञान सदनो म्हारा रे। कोई मान तो माले यूं हाले सुरग में भाई, मान तो माले यूं नित सुरग में। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सदनो म्हारा रे। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सदनो म्हारा रे। कोई पारसूं गिरधारी असने बोलिया भाई, पारसूं गिरधारी असने बोलिया। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सदनो म्हारा रे। धर्मभूमि और कुरुक्षेत्र रे मांय सदनो म्हारा रे। कोई पारसूं गिरधारी असगे बोलिया भाई, अर्जुन सूं कृष्ण जी असगे बोलिया। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। बोलिए कृष्णचंद्र भगवान की। तो जो भगवान की भक्ति करता है और जो 24 घंटा जिसके हृदय में निवास, जैसे अर्जुन के भगवान ने दिव्य दृष्टि से विराट रूप दिखाया, और वैसे ही श्री कबीर साहब ने कहा, जैसे अर्जुन को दिखाया, वैसे ही कोई सच्चे मन से गरीबी हालत से फकीरी करे तो अवश्य ही बेड़ा उसका पार हो जाए। तो भजन में क्या बोलते हैं श्री कबीर महाराज? हाँ। हे मन लाग्यो मेरो राम फकीरी में, मन लाग्यो मेरो राम फकीरी में। फकीरी में रे दलगिरी में, फकीरी में रे दलगिरी में, मन लाग्यो मेरो राम फकीरी में, चित लाग्यो मेरो राम फकीरी में। मन लाग्यो मेरो राम फकीरी। हाथ में कुंडी, बगल में घोटा, हाथ में कुंडी, बगल में घोटा, फिर ले तू सारी रे जागीरी में। मन लाग्यो मेरो राम फकीरी में, चित लाग्यो मेरो राम फकीरी में। इस संसारी में फिरे है भटकतो, संसारी में फिरे है भटकतो, साहेब मिले है सबूरी।